कब से साले तोरा के कहती सोमरा आंख से पत्ती पर नजर मत डाल। झाट लेखा तो पत्ती आयल। हट तय में हम बार करी खेला हो के त लूट हो के चाही। एगो लमटेल लेकिन चश्मा पहन के त बैठ गेल बारा लौका त बार नहीं छे। आ सोमरा नजर हो गेल बा हमार नहीं खे आवा त किरकिरी मार दे। झाट झाट भर के लेके कब से पानी पियाई ले बा। हमार लड़वा झाट जू करत रह के। ए मालिक कर नजर फेर के। करी के छोड़ दी। ए हमर पैक बा। कौना के बेटा हो रे? बवालिया के बुलाओ तो। ए छोटलाल हना पैसा उसा रख ले होई। रखेला चोटला बस साला। कह ना का कहत रे? कहाँ जाता रे डेंट पेंट में? अरे जात नहीं ये बहनिया ला सेंट ले आवे अगुआ कुटुम आवे वाला है। भाकबूर काम उगनिया वाला काम करे बाड़े। आओ बैठ खेल जीत में तो कितना सेंट की ना जाई। आओ। अच्छा चाचा कहीं हार गेनी तो? भाकबूर तोरा अपना किस्मत पे भरोसा ना हो का रे? हई जुए से हम घर के दाना पानी चलेला। बाबूजी जइया हारल हवा ओ दिन पानी पी के सूत रही बाकी रोज दिन खस्सी के मीट काटे ना जानी ले। आ बैठ के बैठ आ सबनी के साथ माई एगो चाय बनावा दी कुछ के एगो और दुआ बाज आयल। अरे अब की लगन में जय जय बा मेहर हम बनम सब तय बा। पूरा साहेबगंज केशौर चौक मीना बाजार सब जगह देखनी हो लेकिन तोहर फर्स्ट लव कहीं ना मिल रे बहिन। कार कोरिया नी पुतरा चढ़वा एक भोरे के गेल अभी आवत रे जब तोर सेंट ना मिलल तो तू हमें आके पहले कहते विवेकवा बहू से मांग के लगा लेती शॉर्ट शॉर्ट। हाँ तो बिया कर ले जो ससुराली में शॉर्ट फट लगाइए हमरा के ना कहिए कुछ लियावे तो हम 500 रुपया दे दोसरा से मंगवा ले। बहिन कहे के लगा कि पैसा और कहीं गिर गेल। गिर गेल ह कैसे गिर गेल ह? बाबूजी प्रणाम। ए हमर जूजी बोले बड़ा यहाँ काम करत करत हमार गांड पटल बा आ तोरा पनामे पति लौकता। बाबूजी उ सब बात छोड़ी पहले ही कोरिया से पूछी मीना बाजार से हमरा ला सेंट लेके काहे ना आयल ह? हाँ तभी भरुआ चाहते बा कि तोहर शादी कटो आ एकर कितना जल्दी हो जाओ। घर में जवान बेटी पड़ल बा एकरा तनको चिंता फिक्र बा। कैसे चिंता कर ले हम बाप के मुड़ी पे खाली बेटिए के जिम्मेदारी रहल या बेटा गेला लार चाटे। हमरो तो जवान बानी हमरो तो जवानी हिलोर मारता अगर कोनो के लेके उधर गेनी तो तू हपाची के नामे हेपर चढ़ी। अब तोरा का भे रे? देखे तू बड़ा पापा आई भरुआ के हमर शादी काटे में लागल बा। जा जा तू घर में जा तोहर शादी केहू ना रोकी। करे साला घर में रह के डोम खाउज करता रे अगर ये रहन सहन रहल तो झाट उगार के ना दे सब बेटी के लिख दे। उठाओ झाड़ू दूरा बात मेहमान से आवे वाला बान। है लइका बवाली भाई के घर केने है? है मर्द हम तोरा लइका लौकता नहीं खाली पापा बियाह करा दन तो ये 2-3 गो लइका खिला देती। क्या दे बबू खिसियो मत इस साला के बूढ़ आदमी लइका लौकैतते घरवा के नहीं खाली बता दो। घरवा तो ये बा लेकिन बूढ़ कहला तो गाड़ मार ले। प्रणाम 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 प्रणाम। आवे में रउआ सबन बड़ा लेट कर देनी आई बैठी। अब लेट ना होको तो का होको रउआ गांव के रास्ता तो झाट लेखन बा। ई का कहता नहीं रउआ आई आई मतलब कि टेटर बा आ गांवा के लइका बस ऐठल ऐठल। अच्छा नीमन पे जाए केहू लखन तब पहुँचिए गेनी रउआ के बानी? तोहर बाप मतलब कि लइका के बाप। अच्छा अच्छा कहे के मतलब बा कि लड़कावा रउए लेखन करिया बा कि थोड़का साफो बा? ना ना लइका साफ बा वो अपन मामा पर गेल बा। हम तो सुनी लिए कि लड़का बाप मतारी पर जाला उ मामा पर कैसे चल गेल बा? अच्छा ये सब बात छोड़ी
आगे के कार्यक्रम चालू करल जाओ। हाँ तब नाश्तो पानी मंगावल जाओ। समझी जी, हमरा गांव के एगो नियम बा, बेगर लड़की देखौले हमनी का नाश्ता ना कराइले। अरे तोरी बहन के ई कोन नियम बा हो? अच्छा वो सब ठीक बा, लड़की के बुलाऊ। बउओ छोटे लाल। हाँ बाबूजी बोला ना। ये साला तू काहे इतना दांत फड़ाता रे? तोरा के देखे थोड़ो आयल बालो, बबिया के देखे आयल बालो। जो बबिया के बुला के ले आओ। ए चल पापा बुलाओ था, मेहमान से आ गेले। इतना लिपस्टिक ना लगा, चल। अपन चाल दिखाओ तरीका कुटुम्ब सबके सामने। तोरा चक्कर में एगो हमर शादी नहीं खे होकर आइलू है यहाँ बर्फ बेचे। ए चुप साला चुप। बबिया आ गेल, ये पूछे के बाद से पूछ ली लोगन। बबी का नाम बा तोहर? बागपुर लार पर पादो तोर ससुरार। कितना बढ़िया हम अपना मामा कहने जाइत रहली है। देख ले उसला टेम्पू वाला कितना दोगलाई बतवाइत रहलो। देख ले एगो मिठाई को डिब्बा छीन लेलो। बागपुर लार पर पादो ओसन मिठाई, मेन मिठाई तो घरे बा, रसमलाई। चल पकड़वा देबो तोहर कलाई। ए भइयो लागत हो हमर सलिया के देखा सुनी होत हो, लेकिन तू टेंशन ना ले। सरहु मेहमान के भगावे के हम कोनो उपाय लगाओ तनी। चल अरे बाप रे बाप, ई सरवा दोगला दामाद के चलते इहो रिश्ता हाथ से गेल। ई दामाद ना हो, दुश्मन हो दुश्मन। अच्छा अच्छा, मतलब हम दुश्मन हो गए नी। ससुर जी रउआ काहे ला चिंता कइले बानी? दुजारो कुटुंब भाग गेल तो का भेल? हई देवा कहिया काम आई? अरे बाप रे बाप, गार ना गर्दनी जगरा तीन गो सिरानी, एगो देले बन त बार ना संभाल में आवता, आ दूसरा पर दांत मिजौले बड़ा। बाबूजी तू हमरा के खाली एगो मौका दे के देखा। इस साला के इतना मारब कि ससुराल आवल भूल जाई। चुप साला चुप, तोरा कहता नहीं हमरा बीच में बोलेला। बउआ जी आइए गेल बानी तो चली कुछ खाना पीना खा ली, कुछ हमनियों को सेवा के मौका दी। चली आओ आओ दामाद जी। अरे छोटे लाल, मेहमान ला कुर्सी टेबुल लगावा, तब हम खाना पीना के व्यवस्था करता नहीं। भैयो यहाँ कुछ गड़बड़ लागत हो हमरा, चल ना घरे। बाकबुर अपन घर आ हमर ससुराल कोनो दू भेले। तने खिसिया सार ह। आओ बैठो। एकलौता सार हवा, जीजा के देख के अगरा जाला वा। बाबूजी हेने आवा, पहले खैनी लावा। ई तू ठीक नहीं करत। ऊ साला के बैठा के खियाओ तरह, जौन साला हमर बहिन के दू चार गो लोग के सामने इज्जत ललक। देख बेटा अच्छे लाल, दिमाग से काम ले, दिमाग से। पुरनका लोग के कहनाम बा, घर आवल मेहमान के ऊंच पीढ़ा पर बैठा के खिया पिया के तब गाड़ मारे के। भैयो लागत घर में झगड़ा होकर का? अभी ले कुछ खाए ला ना ले लो। नानू रे, सलिया हमर पापड़ छानत होई, वही से ढबा डुबुर कइले बस। बात तो तू ठीके कहता रहा। चलो दोनों बाप बेटा मिल के साला के गान मारे के। पहले चुनावा दे दे। ए धरा चुना।
करे बड़ खचड़ी साली हो पानी धो देलो मिठाई ले गेलो नाश्ता ला पूछबो ना करलो। हम बानी नु खचरा सार हैलो फैली से ठूस खा खा जल्दी जल्दी खा अभी क्रियाक्रम तो बाकी है बा। क्रियाक्रम मतलब काज करम दूरा पे लवंडा के नाच नाची दारू बियर चली। खा खा जल्दी जल्दी खा। ससुर जी, ओ ससुर जी, का भेल बे माँ जी काहे नटी फाड़ के चिल्ला तरह? गार लियो आवेला भाई देखी तो ई कोनो मजाक ह मुंह में घुस के कहीं गार में निकल जाई तो कैसे के पड़ई। अच्छा जाए दिया राउत दुलरुआ सार बा मजाक कर ले होई खाऊ खाऊ। ओ मतलब बिहान बेला हमनी के गार मरवा देम अब बोलम कि दुलरुआ सार ह मजाक में मार देल होई। ऐसा नौबत ना आई अब कहीं रउआ जरूरत पड़ल तो हम बानी। अरे बाप रे बाप इस ससुर की बोका हमनी के बोबिया के फेम लागल हो। अब हम यहाँ 1 मिनट ना रुकम हम तो चल। ए कहां बस अगर छिपा में एगो भात छूटल तो समझ जाइए तोरा देह पे है बात टूटल। ए कोनो जबरदस्ती बात और ना खाए झाट मार ले हम। दमाजी खाए के तो पड़ी बउआ जनरेटर शुरू कर।